नहीं देखो, हमर घर के तुलसी चांवरा हे वो, एक घर के अंगना म तुलसी चांवरा रहिथे, त गांव गंवई म बने शोभा आथे। ए दे नरियर के पेड़ हे दई, ए दे मुनगा के पेड़ हे, आमा के पेड़ हे, जाम के पेड़ हे। लोग लइका मन आथे त फल फूल रहिथे त बने लगथे, खाथे सुंदर। ओद लीमऊ हे, सरबत पानी पीथे। ए दे पेरा, भूसा, छेना, लकड़ी, सब गांव गंवई के हित काम हे दई हो, का करबो? नी लगाबो त घर दुआर अंगना बाहिर मन कुछ शोभा नी आय दई। ए दे खेत खार, कोठार, गाड़ी, मोटर साइकिल गांव गंवई म जतर कतर परे रहिथे ददा। कइसे करबे दई, अइसने त आय गांव घर के घर दुआर ह चिरो बोरो असन दिखत रहिथे। शहर के मन बड़े बड़े पक्की बिल्डिंग, बालडंग मार, सोफा, दीवान, आनी बानी के माड़े रहिथे, तिकर सो अलग दिखथे दई। हमर मन के अइसने त आय ओ, कइसे करबे, किसान मन के अलवा जलवा रहिथे। शहर वाले मन आथे तब देख सुन के मार तिरिया ऊपर तिरियाथन, जतनथन, कइसे दिखत हे ददा, हाँसही दई। पढ़इया लिखइया, नौकरी चाकरी वाले, अइसे कि गांव गंवई के मन ह संकोच मरथन अब्बड़ हो। अउ शहर के मन आथे ते मन ह एकदम मार सो मनाथे दई, एकदम बढ़िया, एकदम बढ़िया, एकदम मस्त हे तुंहर घर दुआर, बाग बगीचा, फूल फुलवारी, पेड़ पौधा, एकदम मस्त लगत हे। अइसे कि एकदम शहर वाले मन भारी शाबाशी मारथे ओ, एकदम अच्छा खुश हो जथे देखथे ते। अउ गांव वाले मन शरम संकोच के मारे मरत रहिथन ओ, कइसे दिखत ददा, अच्छा नी दिखत हे, हाँसही हमर घर दुआर ह, अइसे कहिके। अब का करबो दई, अइसने त आय ओ। एदे मन, एदे कोटना हे, गाय बछरू हे, केरा हे, पपीता हे, आय, एदे सब सौ सौ पेड़ आनी, पेड़ मन के नाव ह घलोक नी आय। आय, ए सरसों काड़ी हे, खरहेरा काड़ी हे, झउहा हे, अउ एदे खेत हे, ए कोटना हे, गाय हे, बछरू हे, कटहर पेड़ हे, लीम पेड़ हे, सीता पेड़ हे, अउ बम्बूर पेड़ हे। एदे पपीता मन एक्का दुक्का फरे हे ददा, का करबे ओ, इही मन में मन ल गांव वाले मन भुलाथन दई। कहाँ खोवा जलेबी, मिठाई पेड़ा, दुनिया भर ल कोन खवाही दई? गांव वाले मन के इही फल फूल खवाई हरे। आय, अउ अइसने त रहिथे ददा गांव गंवई के ह।